तो बुझाते निके का हो दी तेल लगा दी। अरे सुबह में न दबाइलु हो दी कपार पे धो दी। आए दी ना बाके ने चली और हे को उघारी हो गई दी लगा दे तनी मान ली कि हमरा कोने ना भाई सब कोई कहला कि तेले लगावल जाता कन्या के तारीफ होला कैसे करी खाई में ना वो खाए वाला हो तो मिसे वाला ई ना खाना खाई अच्छा खाना हम कनी वो करे के कहत हम अपने आराम से ना अपने माई से कहन दे तेल लगा दी कोई बिहुना करौनी पहले खाइम के तेल लगाई रे यही तरकारी दे तरमाई गरियो देत रही ना आई ढेर गाड़ी देवेले हम जानते नहीं की तू निको न सिखले बनी दे के दिखाई का ना हो तू मत दी हां सीखे के पड़ला जान उजा ढेर हम बड़ आदमी रही जननी एक बात बताई अपना गाँव में रही हम तो उजा ना धान के खेती होत रहे ना हां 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 मुखिया जी के लइका ना हमरे के ना ठेका देत रहन कहत रहन तू ही मालकिन बन के रोपवई ह हां हमें ठेका लेत रही भोर गांव के हमरा के सब कोई मालकिन मालकिन कहत रहे मैं तो ओरे याद देत रहलू काम क देत रहलू हमरा करे के रहे कि करवावे के रहे करवावे के रहल अच्छा ठेकेदार बन रहल ठेकेदार ना पैसा के दिहन रुपया हमरा के कहियन ले जा तू ही जेकरा के बुझाता ओकरा के दे द पैसा आ रोपवावा कोड़वावा सब माने कर तू हर जिम्मा लगा देत रह ना ढेर चीज हम तो ढेर चीज करत रही रोपहू जात रही का करत रहू ढेर चीज हो बताओ अरे बेटी पतो दुगो बाटल ना है सन माइया हमके तू समझ ली ह जानतनी मम्मी जी ओ जानू देखी शुरुए से हम स्कूले जात रही ना हां तबे से ना खिसियाई ना अरे बेटी पतो बाटल सम तर माई हने माई समझ के कह कौन बात बताओ कौन खिसियाई ना लड़का हमरे से बतियावे के कहत रहे जान ली तो बतियावे के कहत रहे ना तो हम तो हमार तो खिस बढ़ जाई अरे माई का रे कहते तुमने भौजी के ना देखो भौजी पर्दा में रखे बक्सा में आज ना तकाल देखावे के ना नहीं देखा दी हबक अभी 2-4 दिन बीते जाए दा तनी 2 दिन बीते द अभी तुरंते आइल अभी काले जाइल तल देखाइए दिल जाओ अरे माई हम निमन नहीं की लागत कथि से भौज जाई आइल तो चिकना के नहीं के चलत कैसन चिकन आइल कहाला रे ल कह ना मिसलू ना एकरे के बुचे के तन तेलवा लगा देल रह तू हां लगा दो ओकरे के लगा दो हां लगा दो ननद जरूरी भाई सब पहले वो भौजी पोखर में छोड़ दे देखिए हाथ हम आ ये भौजी हाथ ना के तेल लगावेला हो दादा जन्नी मम्मी जी हाँ। स्कूले जात रही अच्छा जान ही हई सुन तो कोनो दिक्कत ना अरे कोनो हां कान बंद कर ले एगो बात बताओ तड़ी जन्नी मम्मी जी हाँ। जात रही ना तो एगो लड़का हमसे बतियावे के कहलस अच्छा कहनी नु कि ठीक बा तो हमर पापा खिसियई हन तो कहलस नु नंबर दे तनी नोकिया के सेट देले रहे रबड़ से चाप के जान नहीं मोबाइल तहरा के हां पापा हमर देखलन देते खानी ओकरा के गाला में ध के पावटा होला ओकर अंगूरी काट देलन खुरपी से चल सही बात ह बताओ का हो निका का कटवाइले वालू हो जाई और कुछ ना जन्नी तनी एगो लड़का रहे नु त कहता नु कि लो हमार नंबर आ हमरा भी फोन करी ह राती के बतियावल जाई खाली आ तार के जवन चीज चाहिए ना हम देम बाकी खाली हमरा से बतियाव बताई काहे बियाहल रहे यही से ओकर मेरारू से टेंशन रहे बुझाइल बहुत ज्यादा ओकर मेरे से झगड़ा होत रहे कहता ना ए भौजी ई सब ना कहल जाला ई बतिया हमरा से कहलु एकरा से कहलु भैया गोतिनिया ले मत कहिया ना तो ऊ त ए भगवान कसम खा के कहता नहीं बुची जी जान ली हम तो भुला गइनी है कि हम ससुर आइल बनिया रोरा सबसे कहता नहीं हम सोची अरे तो कोनो बात ना कोनो बात ना हम तार माता में समझतन जा कह देलु ना हमनी से कह देलु राउरे रतिए भैया क्रिया कसम किया तन बोला कोनो माल पटैले रहू हम कहनी कि ना हां मत बताइए ना बताओ जरा मर्द मानुष के अच्छा पटैले रहू के जान हो हमने की जानत हो खिलाड़ी रोरा जानत ना खबे सही सही बोली अभी ये कुल मतलब बहन से कही तू बतिया करे आवेला हो तार बनावे वाला खाना पीना कुल चीज हमरा आईब्रो बनावे वाला यही तरीका एब्रो बना लेलू और कुल चीज है कुल है अरे भौजी का करत रहू हो खाए पिए वाला कुल चीज बनावत आई एगो बात कही बाजारी में हम जात रही ना जी पैसा लेके जात रही जी जब अभी बुद्धि बा ओकरा के पैसा का काम बा बुद्धि से खरीद लेत रहलू बुद्धि से जान ली जात रही पहले नंबर त हमरा गांव में सराव नहर पर से त टेम्पू ना मिलला संछौली के ठीक ना जाई हम आगे बैठत रही टेम्पू में आगे बैठाई नु त कहीं आगे बैठबू नु त फ्री में लिया चल मन बैठ का हो जे में लाज ना लगे आगे बैठा के लिया फ्री में ओइ जा जाई नु सब जानले पहचान बा
पैसा ना रही तो तू हमरा के फेर लवली ना देब दे मर दे तहरे ना दुकान ह ले जा ऐसे ऐसे चाट के दुकान पर जा ए हो सुना है ने ए तरीका ना चाट मांगम त भुला जात रहल करे के चाहिए जिंदगी में सब लुरावे के चाहिए भूखे खैला बिना ना के तो हमनी के बहिनी के तरह के लड़का बुद्धि समझ के छोड़ देते हैं करे माई हां बस सही हां करिए भौजी ले कुछ कहल त तहर जियल मुश्किल कर दिए बच्चे तहर जियल मुश्किल कर दी जान भैया ई सब ना बतैले हो मत बताइए ना त मार फूल गेना करत घूमत ना पीछे पीछे बनी की काल बताई तारा कल बताई हां त ऊ तो कहता हमनी सब बता दिल ही जा हटा दब गई मिला द तेल मिला द मुंह में के दी लगा दी अब तेल मत लगाइए ये तेल है में मिला था रौरो बा की खेला कइले बानी हाथ काटल बा रौरो आई हो मैया रे हमर लइकिया बको ह देले बेचारू कुल खीस में कहली खीस में आदमी प्यार में झगड़ा होला त काटेलन हमरा के पता बा हमहू देखी कटले बानी हां हे दाद जानते नहीं की झूठो का कह दी ना मम्मी से पलटा गिर गइल खीस में कटले कनी गरम पलटा गिर गइल सब कोई के पता बा कि गरम पलटा गिर गइल बाकी हम कटले रहे कटले रहू रुकी हमर जैसन बालू खेला रहो सब खिलाड़े बना अरे ये पूछिया ये तो अरे कौन उठा देले बड़ी रे अरे हम ना जनिति खाइल खेलल बियर ये दाद अब तो लाइक अरे म भैयावा के का होया त सुबह सागर भाई के जिंदगी बर्बाद हो जाई जिंदगी तो मोल का पूरा ही खाइल खेलल बिया वो तो कहत हम कोनी ज्यादा ना बताई तहर माई हनी माई समझ के बता वो तो धीरे धीरे बता दे अरे तो चाची जानी तो छोड़ी रे चाचिया भौजैया के एक ही पेट रहेला ओहनी के का हाल करियो सरे दादा एको करम ना छोड़ियो सन हमर तो कुछ बुझाते नहीं करे मतरिया उतरले बड़ी त लेके ढो हमारा काम तो आज बानी कल दिन चल गई ससुरा अरे हम का कह अरे लब रहिए बताई ना रे हाथ को दे देले बाड़ी से एकर माई बहिन की मार धक उझिलत रही है बताओ कि 4 दिन में खत्म कर देल हाथ को नारियल के तेल आ का करी बोल कहती नु ऐसन ऐसन तो 4 गुलिया देबे मम्मी जी अब कसम का उझुराई अब पागल बिया के ये लड़की बिया रे हमर बुझाते नहीं कि नहीं हाथ फट बिया ना चल हाथ बिया का कही अब तो हमारा कपारे पड़िए गइल लबारा पोतो का पता आगे का करी का ना तो भगवान जानस बाहर दिकु लगाना बा घरवा ना तू बहरी ह नाइल बड़ी एकदम लबरो की सबे कोई उनका लोग बिया गइल बा एकदम परेशान हो गइल बा काहे चाची जी बाहर तनी अगना घरवा का करे तू खूब धधाई रह तरु छोटकी कने वाली बे त हम का धधाई मोगे लबरी गोतनी पे हम का धधाई जी देखतन कि मैं कुल बात बताओते ओकर ले सब कोई बिया गइल बा के कर बात हो तू लबरी आइल एकदम से जान जाए एगो तेल ले लेतिया लेके मम्मी के लगावत रहतिया मैं नैहर के कुल बात का कोइले बानी का नहीं कोइले को गोले बतियले बानी को गोले का कोइले बानी कुल एगो 3 गोले बतियावत रही एगो नथिया देले बात एगो ठीका देले बा तो एगो हार देले बात एगो मोबाइल देले बा ये कुल त कहतिया ना काम धाम कुछ करत नहीं कि कते लगाई हमरा के हो ये फुल बात सास से कहल जा हां लवरी आइल बिया ये चाची जी जान जाए एक दिन जानत नहीं हमरो ले मांगते मोबाइल की दी ना दीदी मोबाइल ये बतिया ई बताओ तो हम डरे ना देनी पागल होगल ना नहिया हो नहीं के बुझाती है कुल काही का नाही तनिको समझे में नहीं खे त का करे लड़की बेटी को तो बताओ त ऐसन अपन ना देखते बन हिती लड़की चन्हा के रहत ऐसन काता ना ऊ तो बुझाते नहीं कि पन्हा चन्हा के कि पागल हियो एक तम गजबे तू हमरा के बता दिहलू आ काम धंधा नहीं के कर कुछ नहीं के कर खाली एगो तेल लेके बैठ जतिया सास जी के तेल लगावत रहतिया ए मम्मी जी हई बतिया ए मम्मी जी हई बतिया ए मम्मी जी हम धान रोपे जात रहे नु त 50 रुपया मिलत रहे अब 2 रुपया मिल 100 रुपया मिलता 200 मिलता हमरे के नु ठेकेदार बनावत रहे जान जाई आहो अब दीदी से सब बतिया बता देतिया सारा बतिया मम्मी जी ते तना अंसा गोल बड़ी नु के कही मत जान जन एकदम बुढ़िया उबिया गोल बे एकदम आ हमो जानत नी चाची जी हमो तनी मनी सोचल ही रही कि हमर गोतनी आई नु त कपार पके आधवा बोझा हमर हट जाए लेकिन हट का गोल औरी लदाइए गोइल आ लेके ढोस बबुआ जी बड़ी लबला बाई रहन जान जी बियाह करे खेती लागत कि सुंदर रहे
कने यही ले बियाह हुआ ना देखली लोग ना सुनली लोग कहली हली लोग ना। ना देखे गोई रही जा तम तो चलो ये रहनी ले चीन गईनी लेकिन बबुआ जी लबर लबर करे लगल ना सुनर भी हम माई यही लइका ले बियाह कर ए भौजी कह ना माई ले यही लइकी हम ठीक बे यही लइका ले बियाह कर हो गई। तो दान दहेज ना लेनी जा सुंदर रहते नु देख के बियाह सब चीज मिलल बा खाली ओकर बुद्धिया नहीं खे कान रोने की का बियाहवा में नहीं देखले का का मिलला ठीक है तो बड़ा सुघर लागत रहे उतरल तक। हां मोर चीज ओकर बाप भाई देले बड़ा सन लेकिन बुद्धिया लबरी बिया जान जाए आ काम धंधा करे के नाम नहीं खेले खाली तेल सिखले बिया तेल मार ढरका देते देही पे तेल मम्मी जी तो हंसतो बाड़ी अखिसिया दांत पीस एकदम पड़ जते बुझा कि चबा जइहन जान जाई। आ तारा से बड़ा बड़की दीदी खुश रहत रही कि ना कि हम खुश कर रहत रही धधाई रही उ के छोट के हमारा आई त करी नहीं रहत हम जतना कह दे उतना के करी कबो जिंदगी में ना करी तू बहुत मानत रहू कि ना हमारा पानी में मिले में उनका बहुत टाइम लगे अब तब मम्मी जी के बुझात होई मम्मी जी के बुझात होई बड़ी धधाई रहली अब बड़ी हमरा के कहे लगली करियठी जान जाई तारे को करियठी कहत करियठी देख के अरे बिया ठीक क करी जनी चाची जी हमरा के करियठी कहस हमर छोटकी पुतो गोर बिया लेकिन तू ही तनी सावर उतर गइल बड़ू ना कनेया जाय तले आई नु तू तेले बाबा का के बुनका के गोर करती है जान जाए ओ अतना हंसी छूटा तन का हम बताए अब बाबू जी तो अब का कह सब तो बोल तो पावते नहीं कौन खूब मजा ले करू तो का करी जी अभी तो तनकी समझावे के सिखावे के मजा ले करू चाची का करबू ऐसा लीला कइले बिया कुछ का कई कोने हमरा से कहती हो बस सब बतिया सही बा लेकिन तनी बतिया दे आधा तनी मैंने बढ़ाइयो के बोला करी हाय बुच्ची जी रहा तो शुरू ले कहले बन जतई अब का तोप लगाओ के दिन तक कहबे ना करम जा चाची अरे केदर के ओना खानदान के आइल बिया देख ली हमर माई हमर चाचा के रखले रहे हमर चाचा खर्ची चलावत रहो ये सब कहल जाला अब बतरवे न कहतनी अब ली अब देखी है चाची जी सुनी 5 मिनट में तो लागी कि तार पूरा खानदान के जा तू निकाल दी सब नहीं हरा के बता देती माए सारा बहिनिया का कोइले बिया अबे तारे के तेल लगावे के कहे के तेलवे लगावे में तोरो के बता दी जाई ना तनी तेलवा लगावाई ना पागल नहीं के कुल चीज के बुद्धि बा 1 रुपया ओकर से ले ले ना कमा धंधा सब कह दे जब मलिकावा के ओकर बक्सा खोलाई तो कुर्सी लगा के बैठ के ऐसे ऐसे गिनत रहे तबे हम जान गेली कि जान तनी गोड़ लगाई लुगा मिलेला नु गोड़ लाग के गोड़ लुगा वाले आ बाद में छीन ले लहुए जान जी कते दी लुगा माई दे लेके चल गइली है जान जाई बड़ा धनु भैया अगर आई रे अगर आई लो अब तो मनवे जा रहो जानलू ओ दिन हमरो तनी शौक भई जइया उतरल नु डेगे डालत रहे तो सबके गोड़वा ना लगवावल जाला तो हमरो के गोड़वा लगे आई तो कहतिया अभी उका जानते कि हम चाची हैं कि के हैं कहतिया नु कि जानत नहीं हमर बेगा में हाथाना पैसा बाटे अब नइहर से ओकर माई बाप देले बे पैसा ताते के हमारे से बतावती चिन्हत होइल ही नहीं बता लेकिन शौक भई रहे त देखम ना लगले बबुआ जी के बहरिया निकलल मुश्किल हो जतन 2-4 दिन और देख ली मोए महल के बेटोन के ना बोटोर के लाइन मरलस त कह का बनेबू आज का बनाई बताई जन कम जन बनाई आलू भर के पूरी बना दो हां त रौरो तो समोसा मन नहीं भूज चटक दिया के करेला खाए के खाइब ना का नहीं नहीं अब आइल भी 4 दिन रह ऊ गुजरी के हाथ से खाई तनी बनवा 4 ली दिन रह घरे ठीक नु एकरा बाद खूब बढ़िया ने हम अपन ससुरा जाके बनाई खाइबे रह हम सास खुद छोड़ी ठीक बा तब जा तनी के सपना बाटे उनका हाथ के एक कने पुड़िया बढ़िया तो हम लोग के भेजवा ठीक है बटे भेजवा दे ठीक बा जा तनी हम घर आवा ठीक बा कहाँ बोल हो हां गणिता जी किने लेके आइल बनी का लेके आइल बनी अरे मर्द रुक और अरे रुक का खोजत अंडा रुको हम आराम से देही अरे केहू देखी तो कहे कि मेहरनुआ एकर खबू हिया का भाई जाले तो ई जाना तो लागेला कुर्ता पैंट लागेले नोचे रुको हम देतनी हम लिए बिन तो देतनी बाक रखीस बनाओ तनी बैठी है जा हेने आके बैठी अरे हमारा से इतना दूर बुझाता के रौरे हमरा के गुड़ हाथ ले बानी होने जाके बैठो तनी एकदम बोला नहीं मेरे आदमी आवे लिसन तो शॉर्ट के में बैठो जाला शॉर्ट के बैठब तो देशटा के न बैठब आदमी बानो देखे चली घर में शॉर्ट ले चलो
पहले ही बताएंगे हमरा के ई ना बुझाइले रउरा के कुछ लेके आवे के बाकी नहीं के आवे के खाए खातिर हम लेके आइल न बनी काने बा हम लेके आइल बेन तो ओकर टाइम न बाद देवे के कि जो है मन तो है दे देही तोहरा के देखियो सो तो कोई ऐसा कि मर्दा के जाते लागेला कुर्ता पैंट नोचे खबू हिया कि का हिया कबू या उ कुल नहीं के करे के तोहार इज्जत प्रतिष्ठा हम सोचे तनी कि बचो रहो हम बचाइए के रखो नया नया शादी भइल बा हमरो बेइज्जती मत होके तोहरो बेइज्जती मत होके इतना समझदार बनी जी रउरा घर में न ले जाके दे खियाई प्यार से एकदम हमरा के वो की हाँ हाँ वो खियाई दोनों खियाई वो की आवत रहे प्यार से कौन खियावत रहे एगो लइका कोनो लइका ना की आवत रहे अरे पहिलका तू यारवा के बात बतियावत लिका ना मम्मी जी तो माना कइले रही एगो लइका कहे के कहत रही लेकिन कह देनी हम जादी खिसियाइल बनी ए मरते न तू कोगो तोर बालसा राउर कगो बा रौरो पटिएले रही कोई हमरा हम जना था हमारे घर आवा पर नंबर बका रे ए भाई हमार मेहरानू हम सोचत रहले कि बड़ा हमरा किस्मत में बढ़िया मेहरानू मिलल बिया त जना त माथा के बोझ मिल गई ए जी हम नीमन बानी 12 गो हरे रखले बिया एगो हम हो गनी 13 हिया पे कैसे रखले बानी 12 गो ना की रखले हम कोई के नहीं खाली बोलत रही जानी खाली फोन से बतियाते और कुछ नहीं कहले कसम से तो हम देखे नहीं कि गोइल की का कइले बालू नहीं हमार कसम तू मत खा तू अपने कसम खाए से कि तू ही को कहल बोलू जौन को कहल बोलू तमन हम नहीं देखले हम ले कहल बनी देही तो काहे नहीं की देत के कर इंतजार करतनी अब भौजी के इंतजार का अब जौन हमर देवे के मन रहल तमन ई बात सुन के हम देही तोरा के खाए के तू जा जे के खियावत रहो पहले ओकरे से खा ए तरी ना कर देला गलती कुमार में होला मतलब समझ जाए कि उम्र के दोष होला लेकिन अब तो कुल बात नहीं के ए त ते गलती को के आइल बड़े ओकर भुगतान हम ना भोग अंगूठिया के ने ध देनी हमर माई जोन पहनइले रहे आए अंगूठी हमरा के कहां देले रही लो देले ना रही सन बुलावा देनी कोनो के दे देनी का जी अंगूठी हम देले ही नहीं कि ना हमके मिलल बना केहू के देले बानी बुझाता हमारा आते आते छीन ले लेउन जा अंगुरिया में से निकाल ले लेउन जा अरे हमार पहले से भी कुल अवेलेबल बा त के छीनी हमरा से एगो चीज दिखाई दिखाओ तो घर में चलम तब ना चीज दिखाई चलेगा चली रोरा बुझाला हमार ना दिमाग एकदम टेंशन में हो जाता देखो तो हर बात सुन के हमार दिमाग टेंशन में हो जाता ऐसे हो जाता हम बड़ा सोचत रहले कि हमार मेहरानू बड़ा बढ़िया मिलल बिया अब तू लगली बतियावे कि हम गौवा वाला यारा के हम जीजा जी से अपना मजाक नहीं करले तली बतिया होता नहीं रौरा हम जीजा जी से अपना हंसी मजाक ना करत रही ना अब जना त हम किन के जवन लाइल बनी बगली में बगलिए में रह जाई ऐसे कैसे अब तोरा के हम देब कैसे तू पहले ही से करतूत को कैल बलू हरे ले तो रौरा ऐसा मन करत कि रौरा दे देब हमार इच्छा नहीं के करत अब तारा जरी सटे के तो ऐसे ना करी हमें जे हमार हक हिस्सा हमरे मिली चल तब देखल जाई अब आई ना कुछ दिखाओ तनी रौरा के बताओ तनी नया नया मेहरारू के प्यार कैसे कइलेला आई चल आई सिखाओ तनी अरे बबुआ कौन ही हम बाजार पैसा दे दो का रे हमार शादी को के माने हमके आजाद को देले वाला जा कि बर्बाद को देले वाला जा माई का तोरा से कहत पूछा बोल दनी हमार शादी को के जिंदगी के हमार तो जना त बोझा को देली सतहनी के ई का कहत रे माने का तोर शादी हो गल त बोझा हो गल का हो गल तोरा वैसन ऐसन हमरा से बात करतिया ना हां कि हम खुद सोच में पड़ जतनी कि का कहतिया त तोर मेहरानू बिया अब तू ओकर ले बतियाव तले तोरा ले का कहतिया कहबे तबे ना हमनी के जानल जी रे साला तू मालिक रह तारा से कहनी हम कि बक्सर वाला लड़की से शादी कर तो तू कहत ल कि ना ओजी ना होई अरे ना तिया उ कोरिया रलिए देखा तली ना करिया करिया से करा दी तरह के ई गोर बिया त कौन लूर के बिया माना था नहीं लबरा भी माना था नहीं बबुआ लबरा भी बाकी दिल के बहुत बढ़िया भी रे बढ़िया बिया जौन हमरा के बात कहत तौन हमार जना तक एकदम जीवे सुखा जाता ए माई एकरा कहला के अनुसार ना ऊपर ले उ साफ नहीं खे भीतरो ले साफ बिया ना रे हां का माई कम से कम तोरा तो देखे के चाहिए कौना विचार के बिया हम का जने है बच्चा तो साफ एकदम उजबुक के भी है हमहू तो देखे में तो ठीके ठाक लागती मिसत घसत बटलिए बिया बोले चले में ठीक लगता नहीं माने सुनो बे मर्द भैया तू चुप रह तू हमर भाई वाला के दुश्मन वाला मर्द हमर शादी को के बर्बाद हमके को दहल तू अभी कहत ल सुनो सुनो देखा तल ना ई कितना ही बढ़ के बतियावता ई डांटा ता बुझाता कि हम हमारे लिए बड़का हवे का रे कौने ना पे विश्वास कर लायक नहीं के माने का वो दिनवा पहले हई अब बियाह हो गेल है हम का विश्वास तोरा साला जहिया कहले जाए के रहे लड़की देखे ओ दिन तोरा के वही के चलते लिया के कोई नहीं की चल के देख ले तू कोई गो लड़की कट कहतले करिया बिया अयो करिया बिया तू ही सार ऊपर
ले आइल वाला बन के एगो सुघर तोहर बतिया मन ले यही से तही भोगत नहीं अच्छा वो घरिया तक हम कहनी सुन कहनी हम आई कि ऐसे देखत रह ना शादी को दे सुन हमर बात तू ओ दिन का कहले रे कहले ए माई भोले कम दहेज मिलो बढ़िया बेटा लइकी सुघर सागर बे चिनमुनिया बे कलस ना पिया ना दोस्त हमारा क्या माई के न दे तोरा रहे के बाद तो ढंग से अपना मेहरानू के संग रह वैसे करे तो हम ना रखबो त का करी ऐसे कि वैसन ऐसन बात बतिया होती है कि हमके बगलियो दे बगे दिया बार बार बियाह शादी गुड़ा गुड़ के खेल समझले वाला सार ना इतना रुपया पैसा लागल है बियाह करे में सोचा तो 10 मिनट में 10 गो मेहरानू लिया दे तू एगो मेहरानू के बात करता तो ओकरा में का खराबी हो गई अब हम कहते बानी कि एकदम हमार माथा के बोझ हो गई मेहरानू नहीं खेऊ माथा का दर्द भी है ये तो कहना सारा तोहनी के घर में जिए ना दे बसन बियाह ना होत रहे तबो कच कच अब बियाह हो गइल तबो सार कच कच कइले वाला घर में ले जाके भट न दहलो भटले बानी हम ही जगह कोइले रहता त हई बतिए ना कहती हम एकरा से अच्छा नती तू घर में ना घर के हम न जानती त तू बढ़िया बेटर के पसंद नहीं खे ना पहले तो हम जाते आई लिए त सुन पीछे चल गेल हवा पहले तो हम आवत नहीं कहीं से तो जना था कि लागत ये कुर्ता पैंट नोचे जना लबरा हबिया पहले तो का हो गइल मर्दे के नोचतिया त तोरा कहे के वैसे ओकरा मेहरानू के करे समझा त समझाओ ओकरा के हमारा समझौला के बॉस के बात बाहर देख ले देखा है अरे जब भसुर बात समझा ओकरा बाल लाज रे मेहरानू या अब हम एगो कहत रही है सामने ही तो जना देखला जा हमारा से कही हमारा संबानी है ना रे तो हरक दे जे छोड़नी ते बैठ गेल ना बैठ तोरा के हमहू देखले नहीं कि देख ले हम शुरू में कहत नहीं कि हम मेहरानू नहीं के माथा के बोझ भी आई त का भी है मेहरानू नहीं के त का भी है अभी आई जी बैठल भी देखा कुछ देरी में कपार पर चढ़ी हमार ए भसुर का सुना कहल जाला अरे मैं सुना यार तो करत रुए कोने आ चली जीवने बड़ी प्यार करत रु कि पूरा हमनी के इज्जत माटी में मिला के धइले बा अब इन करे रहल था ना मारे के वाला मुश्किल भइल देख तो कैसे बोलतिया देख कैसे बनबू माई गलती बोलत एकदम लबरा मेहरानू बिया हमर में मेहरानू एकदम नकामा कोई चल जा प्रिंसवा के गाड़िया कह दे ना चल पहुंचा दे मरहाला भइल बा की ली सुनी हम कमी रहने एगो और आ गई सुनी ना बनेला ना हमरा घरवा सब कोई हवा पी के रहेला मुर्गा मछली ना खाला लेंगे पथरी करे जी भूजब अच्छा ठीक बा आ जाए अरे बनारी तोरा के पनीरो एजी मिली लेकिन सही ढंग से रहबी ना ये भैया तू हूं बालो ना आजकल लाज है नहीं के करे के भावा भसुरे के संगे डाइनिंग टेबल पर बैठ के नाश्ता पानी करता ना लाज कौन बा अच्छा हम जब कहत जब ओकरा लाजे नहीं खे हम जब बोले हैं कि तू हमके शादी को के आबाद के वाला की बर्बाद के वाला तू बड़ा तक बेकार लागल ह अब सामने ही देख कि हमारे एजिया के तू वाला माइयो भी बैठल बिया हां 5 मिनट में हमर कपार पर चल लुका कर कहीं सुना जा सर तोरा बॉस के हइए नहीं खे ए भैया प्रिंसवा के गाड़िया कर ना चर्चा का चल अरे नीचे होने रहा हमरा के छोड़ा ना तोहरा के हम छोड़ी के हिनकरा के छोड़ी हम सोई तनी पहले एकरा से अपन नहीं सीख दिल के साथ बनी तोरा बात बतिया आओ तारा के सिखाई हो जाई आओ इनकरो के लिया चलम सब चला भैया तू चला तू बैठ चला तू बैठ तू घर के बहिन बोल तारा के कप हो जा बैठा ए के बोझा दिया एकरा के पहले बिया पहुंचावल जा होला टीवी में देखले नहीं कि बिया होला त हे तारी गोदी टांग के ले जासन एको बार नहीं कन टांगले अब दिमाग में ज्यादा तारा खराब लेखा पड़ मेहरानू कम टांग काहे जब भाषण सुनतली जो जल हट कहां जाई हट जले कुछ दिन में कहिया हमरा के पिछाइया टांग के लेके चल यही के लाज तो भगाओ तनी नीचे बही त का करी उ जवन करी तवन तू करबी का आई का खुलियान जय माल भइल बा तो हमें से ढक के बैठी अरे नीचे बैठा तारी रुका हो ओके बताओ तो नीचे बैठ जा भसुर के सामने ऊपर ना बैठल जाला नहीं कह दे ओकरा आई हो माई अरे है ना हो अरे है ना हो अरे होने कनी होने चला है चला आवे है कोई मसूरी हमन का तनी देख लेबे तो दुनिया ऊपर खोजले बन जा मेहरानू अरे माई देखू कुल का होता रे देखू हम समझ गई ना होने बैठ के ताके तोरा गोदी में बैठा दे ई सरवा हाई में हर मऊ भइल बा ई अपना मेहरानू के कंट्रोल में करो कह दे रखे के बाद ढंग से सर रख पागल सन का लिया के घर में रख डाला जा एबर का भैया हमनी के कुकुलुलु करे के त गांव घर कतना कुकुलुलु ओह तनी एके बता के दोनों बड़ा सब खत्म हो जाए अजी मम्मी जी हां तो बोला तनी जी हमारे तो खाली एगो बात रह सुना यही से तब मिल गइल आई लव यू बोला कह प्यार करी तारा ले तू एकर लाज लागत ते मार दे मुहवा फाड़ जाने के हाली में अपन मेहरानू के तूनु समझा के रख तनी
काहे कि तो घर में के आदमी लुलु को करी न तो बहरियो को करी एगो बात समझ लिए ए साफ उ खत्म न बिया रे ओकरा लाज है एकदम करबी ई बताओ हमारो इज्जत बचावे के बा आया के कब हमरा जरी सट जाई हमार मेहरानू ओकरा संगे देख ली तो कहीं मार मत हो जाओ घर में न अतिउ कह के तरह कहा था समझा के रखे के तो समझावत तनी वही बस कर परिणाम हमारे के संग मेरा अपन टीम में हमनी के को परिवार के वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करते रहे शादी विदाई अगले वीडियो में